का गजब के चाल हे। का करिया बादर जइसे एकर बाल हे। का जवानी के ढाल हे। अरे टूरी तो एकदम कमाल हे। अरे फटाका हे फटाका, एटम बम हे। ए छमिया, थोड़किन मोरो कोती तो देख ले। ए इडियट, तोर घर में दाई बहिनी नहीं है का? बहिनी घलो हे अउ दाई घलो हे। फेर घर म बाई नहीं है, मर जा। बना ले उस्ताद, बना ले। एला अभिच्चे अपन बाई बना ले। सोज भाई, मोर आगू ले हटथस ते नहीं? नहीं हटहूँ, त का कर लेबे मोर जलेबी बाई? बताओ का करूँ? ओखरे बर तो हमन व्याकुल हन मोर जान। बतात हूँ ब्रदर, बतात हूँ। हेलो संगवारी हो, मैं हूँ आपके दोस्त, आपके फ्रेंड डिम्पल पांडे। अउ आप मन देखत रहियो ऑपरेशन मजनू। अभी अभी आप मन देखत रहियो एक अकेली लड़की ला रास्ता म चलना कतका मुश्किल हो गए हे। इही आवारा मजनू मन के कारण एक अकेली लड़की ला घर से निकले से पहली 10 बार सोचना पड़थे। आवो, इही मजनू मन से जानथन कि एखर माँ बाप मन का एमन ला इही शिक्षा दे हे, इही संस्कार दे हे। कैमरा। हाँ तो भाई साहब, का आप मन के दाई ददा मन हा आप ला इही संस्कार दे हे कि रास्ता म अवैया जवैया लड़की मन ला परेशान करो, गंदा गंदा कमेंट करो? हे मैडम, बंद कर अपन कैमरा ला, नहीं तो अभी इही मेर तोड़ के फेंक दूं। त देखे हो आप मन, ए आवारा मन की दादागिरी। अइसन आवारा मन के खिलाफ हमर शहर के पुलिस काबर कोई ठोस कदम नहीं उठाथे? ये टूरी हमर बेइज्जती खराब करत हे। ए, तोड़ दे एकर कैमरा माइक सब ला। ए, टूरी तो मैं देखत। अरे, छोड़ो, छोड़ो बोली मैं, छोड़ो।